सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं इंद्र भगवान री और इंद्र भगवान राणी री। तो इंद्र भगवान राणी किकर तो बे धणी लुगाई दोनों लड़े और किकर इंद्र भगवान क्रोध में आय ने सराप देवे और इंद्र भगवान री राणी मरतु लोक में आवे। तो बा वन में आवे तो बिने किन्या जलमे। इंद्र भगवान सराप देवे के जाओ आप मरतु लोक मायने, आप बागां में फिरोला अन आपरे किन्या जलमेला। जिनी बात केवूं बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो इंद्र भगवान, इंद्र भगवान री राणी। राणी। तो केवत में के नी, वो भगवान ही लड़ता ही है धणी लुगाई। हाँ। ओ केवत झूठो हो को। ओ भगवान रो घर छिलो हालोड़ो। हाँ। जण वो इंद्र भगवान राणी एक दिन बैठा बैठा दोनों धणी लुगाई लड़े। बे आपसरी में थोड़ा घणा चुड़बुड़िया। हाँ। अन इंद्र भगवान क्रोध में आय। इंद्र भगवान ने रीस आई तो बा आई। कियो जा राणी, तने सराप देऊं। जको थू जाई मरतु लोक पृथ्वी माथे। और थू के बाग में फिरी, अन थारे किन्या जलम है के थारे लड़की जलमी उठे। ओ म्हारो सराप, ओ म्हारो सराप है। हमें बे तो इंद्र भगवान तो सराप दे दियो। सराप केड़ो दियो, घंटो 2 घंटा रो। हाँ, बतो कोनी। बतो हो कोई। जण बो सराप दियो न बा इंद्र भगवान री राणी मरतु लोक में आई। आई गए। बे मरतु लोक में आया बू। हाँ। घंटो 2 घंटो फिरिया। फिरिया बाग में। बे बागा में घंटो 2 घंटो फिरे बू, भगवान री कुदरत हुई तो बारे तो लड़की जलम गई। किन्या जलमी। तो वो किन्या जलमी, इंद्र भगवान राणी तो कठे नी अलोप है। बे आपरी लड़की ने फूटरी ले दुसाला में अन विने बड़ला रे हेठे हाण दी। तो बे तो भगवान री राणी आ, बे तो अलोप है। अलोप हुया, अड़ने काई बू बागा रे माई रेवे संत महात्मा, पुगोड़ा पुरुष। बारे रेवे चेला, आगे रेवे चेला, रेवे चार पांच तो चेलियां चेला रेवे। और पुगोड़ा पुरुष संत महात्मा 12 साल तपस्या करेड़ा। बाने संत महात्मा ने ठा पड़ गई। के रे वो न मती वो। और अठे एक लड़की फिलाई फिलाई करे के। है के लड़की फिलाई फिलाई करे। रोवती छानी रेवे। तो थोड़ी आगे कुटिया ही बू। बे बूढ़िया संत महात्मा उठ रवाने। कियो निंग करां आपां जान देखां। आवाज किनी आवे? तो बू बे बूढ़ा संत पुगोड़ा पुरुष बे विन बड़ला रे हरोदे हरोदे आवे रोज रे। वो रोज हुणीजे ज्यूं ज्यूं आवे नेड़ा नेड़ा। धके आन देखे बू आ खूबसूरत फूटरी लड़की। तो बा भगवान री लड़की कम क्यों? इंद्र भगवान री। इतनी फूटरी खूबसूरत देखते ही रेवो। तो बू आन बे छाती रे चेप न ऊंचाई ली लड़की ने। बे कियो रे, अठे इने लड़की ने कुण नाखी? तो भाई बे मन में राजी है के की कोना किन्या है। भाई आपां इने हारे मोटी करां, पाल पोसां, तो अच्छो घर बर देख ने इने परणाय। आ काई दुख देई लाण आपां ने। तो वो संत महात्मा ने मन में दिया आई। दिया आई, मिन लड़की ने ऊंचा अन आपरे कुटिया दिखी रवाने। कुटिया दिखी ले जावे वो। उठे चेला न चेलियां देखे। बे उठे घणा ही बैठा। तो कियो गुरुजी आप इन बच्ची ने? के बेटा आपां ने भगवान भेजी है। है के भगवान। तो की कोन छो लाया? तो कियो इन फूटरी अच्छी केड़ी सेवा करो के? इन बिने नवाई धोई बू बे चेलियां। नवाई धोई इन फूटरो बिन दूध चुंपाई। तो वे संत महात्मा काई कियो, मैं इन बकरी लाऊं के भाई। है के मैं बकरी लाऊं और इन लड़की ने अच्छी तरह पालनी है। तो कियो गुरुजी आ है किनी? के भाई धरती आबो तो नाखी अन धरती झेली। आ आपण वास्ते भेजी है लड़की ने के। तो बू बे राजी है। हेंग बू बिनो लाड करे, कोड करे, अने फूटरी बकरी लान पाल दी। बिने रोजीना आपरे बेगी बेगी उठे वे चेलणिया, दूध पाई देवे, अन बिने रमावे, खेलावे, इतो लाड राखे, मायत बाप नी राखे जितो ही। तो बू बा 12 महीना री दो भरी। तो बे संत महात्मा काई केवे, भाई आप जावो नी के मांगने भिक्षा, तो कोई बाजरी आटो घाले नी, तो लेन आवणो, छारी कणे तीन राबड़ी रांधणी। कणी ने घाट बणाई देणी। हाँ। इण बच्ची ने हारे खाड़ा पियाड़ मोटी है जी लाण। आ किन्या है। आपां ने धर्म है के। इने कोई कोई माँ छोड़न गी जे। हाँ। जो आपां हारे मोटी कर रे। तो बू कणी राबड़ी पावे, कणी बिने घाट खाड़े। हाँ। यूं करता करता तिल बत्ता जव बदी बू। तिल बत्ता जव बदी, मोटी हेवण लागी बा। तो संत महात्मा तो पूगोड़ा पुरुष। बा लड़की जको 20 बरी हेगी। तो बे काई कियो संत महात्मा? कियो बच्ची, कियो काई? के भाई म्हां 12 साल ती जावांला के नावणे। हैं? के म्हां तीर्थ में जावां, म्हारो नेम है। तो बावजी की कोनी, जाता रो। के भाई म्हे सब हगली मंडली हां नी, जित्ती कित्ती म्हे हगला जावां। तो कियो बावजी, थारे कुटिया में मने की डर है कोई? मैं तो रह जाऊं, थे पूगोड़ा पुरुष, मने कोई डर है कोई। इत्ती फूटरी बू अवतारिया हाथ मांडे जेड़ी लड़की फूटरी। तो कियो बच्ची, मैं जावां तो हां, मैं आवां 12 साल पाछा। जको थारे कोई अच्छो बढ़िया घराणा रो टाबर आवे नी, तो जे कोई राजा रो लड़को आजा, जे बो परणीजणो कह दे नी तो ना मत करजे। हैं के तू हाँ कर रे, हैं तू पणी जाजे के। म्हे तो फिरता जोगी हां के। म्हे तो रमता जोगी, जे 12 साल आवां, जित्ते तू 30 बरी है जी के। नी जणा भली राजा रो लड़को कोई आजा नी, तो बढ़िया घर हेवे नी हकरो घर भर, तो थने आन परचियो बतावे तो तू तो ब्याव कर रे। तो संत महात्मा आदेश दे दियो बू। जण बिण लड़की में कसूर कोनी। तो बे तो हगला रवाने हे। बे तो आपरा जावे 12 साल माथे नावणे तीर्थ करने। बा लड़की बिण मांई रेवे बू कुटिया में। बा आपरे बोरो झाड़ो कर दे, बढ़िया मटकी भर देवे, बा धूणी धुकाई देवे। बे कहन गया संत महात्मा, तो बोरो झाड़ो एड़ो बढ़िया राखे। एक दिन बू राजा रो कंवर, बो बू घोड़ा टेलवण वास्ते बाग में आय। उठे घोड़ा टेलवण आवे बू, बा लड़की आपरे बिण मांयने कुटिया में। बिण लड़का ने तीर लागी तो बाई ज। बो तीरां मरता रो हा नी रे। तो बो मन में विचार करियो रे के अठीने बड़लो दिखे, धकले पहाड़े ढाणी। कुटिया है, अठे जावां देखां नी पाणी हाथ आजी के। ने तीरां मरता पा हा नी रे। तो बो घोड़ो ले सीधो बिण झूंपड़ी कन जातो। बिण कुटिया कन जान ऊभो रियो। तो कियो कोई मने पाणी पावो। एक आवाज हुणी बा लड़की। दूजोड़ी आवाज में बा लोटो लेन बारे आई। बा लोटो भरन लाई, ओ फूटरो तांबा रो कळसियो मांजोड़ो, ठंडो पाणी। बा लान लोटो झिलवण लागी न बा खूबसूरत बू लड़की देखी वे नी, भगवान री लड़की कम कोनी। घड़ी देखे जड़ी। तो बो राजा रो लड़को देखे के भाई धके छह राणियां है, म्हारो मन करे इण लड़की ने परणीज। इत्ती फूटरी के, इने बाग रे मायने अठे भला कुण? आ किण कन रेवे के? बिण राजा रो लड़को पाणी तो पिए कोनी, बिण लड़की ने देखे। एक निजर। लड़की बोली, तो आप पाणी पियो, मने काई देखो? काणी हूँ, खोड़ी हूँ, लूली हूँ, पागली हूँ। आप लोटो तो झेलूं ही कोनी, मने देखो। तो कियो आप परणीजड़ा हो? के हाँ, हाँ। तो आपरो ब्याव करनो? के हाँ। तो म्हारे साथ में कर लेवो। तो बा लड़की बोली, आप कुण हो? के मैं राजा रो लड़को, मैं राजा हूँ। तो राजा हो तो म्हारो तो ब्याव करनो ही जे। हैं के म्हारो तो ब्याव, भाई मैं तो ब्याव कर लूँ, पाणी तो पियो आप। तो बू पाणी पियो, तो कियो हमें हाथों हाथ पाणी पीऊँ, फेरा खावो तो। तो बाणे तो संत महात्मा रो आदेश दियोड़ो। कहियोड़ो तो बे तो आपरे कियो राजी राजी फेरा खाई लो। भाई राजा रो कंवर। एन आपण खाई लियो के? आपण निज कियोड़ो न आपण संत महात्मा कठे हो दिया पा टाबर भळे। एन मोटी हेगी लड़की जबा तो पणावणी जे। तो बू बे तो आपरे फूटरो आला लीला बांस बाळ एन फेरो खाय। बा लड़की बू फूटरी जको देखी वे तो बे तो आपरे घर दी किने मुंडो ही नी करे राजा। इवी नी के घरे जाऊं नी जाऊं, बे घर ने भूलगा। छेऊ राणी भूलगा, राजा रजोड़ो ही भूलगा, बे तो बुठे ही रेवे। हमें बू बुठे रेवे नी, करता करता 10 साल बीत गई। 10 साल बीती ने एक दिन राजा साहब हुता नींद रे मायने। एन बो हगलो हपनो आयो घर रो। बे छे तो राणियां, टाबर टिंगर हेंग निंगे आया। हाजरिया, परजा। अने के कियो रे, आपां तो भूलगा के। भूलगा, हाँ। आपां तो इण राणी रे मायने अठे गेला ही। हाँ। आपां ने तो उठे छेऊं ही राणियां उडीके। हाँ। अने हेंग बिलके आपां ने सब। हाँ सा। हेंग हेर रो लोग। लोग। अने के वो चमक न उठ्या रात रा। उठ्या बबक। राणी बोली, कांई हुयो आपरे? हाँ। के मने आज घर याद आय। आय गो है। हैं, के तो घर याद आय गो तो घरे तो जाणो ही है। जाणो ही है। तो वो बाने कंवरां रे उठे लड़को जलम गो। जलम गो। वो लड़को 4-5 बर रो। 4-5 बर रो होगो न हमें कियो राणी, हेवो न भली मती हेवो। मती हो। मैं तो म्हारे घरे जाऊं। तो घरे जाओ जण के थे ही हाथे हालजो। अरे। के मैं हाथे हालूं कोनी। के क्यों? हाँ। के भाई म्हारा संत महात्मा आई। आई, 2 बर रिया आडा। 2 बर आडा रिया, बे आई, मने आछी तरह हीख देई, जणा आपरे हाथे। हालो रे। ने मैं यूं हाल जाऊं, जण म्हारा संत महात्मा कांई केई? हाँ, हुनी कुटिया पड़ी है। हुनी कुटिया पड़ी, मैं लड़की ने मोटी करी हां, बड़ी करी हां। अरे। अने म्हारी लड़की म्हारे पूछे बिना जाती। जी। तो मने संत महात्मा सराप दे देवे। दे देवे। मैं हालूं कोनी केयो। अरे। तो कियो के थे नी हालो नी, हाँ। तो 12 महीना तांई भले मैं अठे हुई जूं। हुई जूं। अने पछे मैं थे केवो जाता रहूं। तो कियो 12 साल हूं म्हारा संत महात्मा अठे आवण आळा है। आवे है। 2-4 दिन कम पड़े उण टाइम आप जाता। भाई 10 बर ही रेगा तो हमें इतना दिन में कांई है। हाँ। तो कियो कीं कोनी। तो बू बे उठे रे। हाँ। उठे रिया तो वो लड़का ने रमावे, खेलावे बू। हाँ, खासो ही मोटो लड़को होगो। होगो है। हमें 4-5 दिन 12 साल में कम पड़े। पड़े। अने उठूं रवाने। घोड़ो लेन राजा साहब कियो, हमें मैं तो जाऊं। जाऊं हूँ। अने मैं पाछो आ जाऊं थाने लेन जातो। रेऊं। तो वा के कोनी, जाओ सा। जाओ सा। हमें म्हारा संत महात्मा आवण आळा है के। आवण आळा बे तीन। दो या तीन आवण आळा। हाँ सा। बा बाट जोवे लड़की बू। जोवे। मायतां री जोवे ज्यूं। हाँ। मायतां बता राख्या वाने। राख्या। बाईसा ने। हाँ। जण क्यों नी बाट जोवे। जोवे। तो बू हमें 5-4 दिन कम पड़े, राजा साहब तो घोड़ो लेन आपरे जाता। गया है। उठे राजी हुयो हगळो परिवार। हाँ। और राजन आप कठे गया? ओहो, आय गया है। राजा साहब आयगा, राजा साहब री जे, राजा साहब री जे। हाको हुयो। हाको हुयो, राजा साहब उठे जाता। गया। 4-5 दिन या बू संत महात्मा री टोळी टोळी पाछी आवे। हाँ। बा लड़की देखियो रे, हमें अपणे तो पिताजी जे जाणा जाणा। हाँ, जाणा जाणा। भाई पिताजी। बूढ़े अपणे पिताजी से संत महात्मा। हाँ, हाँ। वो संत महात्मा री जमात आवे पाछी। आवे है। संत महात्मा री जमात आवे बू, तो बे चेला चांटी सब बेवे। बेवे। तो बे संत महात्मा कांई बोलिया, हाँ, के भाई आपां हालां तो हां, हालां, पण आपां री लड़की माथे कुदृष्टि मत नाखजो के। तो बे चेला बोलिया, भाई कोई के म्हारी बहन है, हाँ, कोई के म्हे बुआ हमजां, हमजां, कोई के बेटी हमजां, हमजां। आपां मोटी करी, हाँ, कुदृष्टि कीकर नाखां महाराज, आ कड़ी कीकर? म्हां एक ही कुदृष्टि नी नाखां। अरे। म्हारे बच्ची हूं बत्ती जाण आवी ने। जाण। तो बू यूं आवे न हमें बा गळो काढ न देखे। देखे। लड़की। हाँ। कियो रे पूरी जमात आय। आय गी है। बा लाजां मरी बू। मरी। बा मांई बड़गी। बड़गी। के वो लड़को हो खन्ने। हाँ सा। बा कर लियो ब्याव। ब्याव। जद बा हंका मरती मांई बे बू संत महात्मा बारे आन ऊबा रे। गए। लारला जमात ही जको तो कियो भाई आपां विश्राम खाई लां। खाई लां। बड़ला हेठ बैठ जावां ठंडी छियां। हाँ। घर रे आगे मोटो बड़लो लागोड़ो। अरे। कुटिया रे आगे। हाँ। बे संत महात्मा बूढ़िया नी तिर लागी न कियो म्हारी लड़की ने संभाल लाऊं। संभाल लाऊं। बा नीचे लादी। हाँ। जावे ने हेलो पाड़ियो बच्ची लोटो। हाँ। ला पाणी रो। ला। एक हेलो पाड़ियो, दूजो पाड़ियो, तो बा हंका मरती बू बारे आवे कोनी। आवे कोनी। अने के बू बाने किरोध आयो मन में। महाराज ने री आई। तो कियो जाए बाई, थारे परणियोड़ो पति थने भूल जाई के। भूल जाई। बो सराप दे दियो है। बो सराप दियो न के बा लोटो लेन आई बारे। अरे। अने के बू बाने एकदम दया आई। आई बाची। महाराज ने। हाँ। ए भला भगवान, लड़की हंका मरती आवे कोनी। आवे कोनी, मैं सराप। अने आ तो लड़की पनीज गी। अरे। तो कियो बच्ची, आप क्यों हंको करियो इतो? हाँ। अने मैं तने सराप दे दियो। हाँ, मैं तो कहन गियो, अरे। तो मैं तो थाने कहन गियो, तू छो पनीजी। जण के महाराज, मने हंको आयगो, म्हारो लड़को है। है। 5-4 बर रो। है। तो घणो राजी हां म्हां तो है जणा। हाँ, बढ़िया। तो हमें थारे सराप म्हारो दे। दे। पाछो मैं सराप देऊं थने बाई। अरे। सराप पाछो लेता लेता लेवां। हाँ। पाछो केऊं बाई थने भूल गो तो अंत में याद। अरे। अंत में याद आई थारे पति ने थने। अरे। याद करी, पण एकर तो सराप दे दियो। केऊं तो मैं के सराप लागे, लागे काई कोनी लागे। लागे। जण कियो कि मैं सराप पाछो लेऊं, पण कणे कणे थने याद। आई। थारे धणी ने याद आई तो कणे से। अरे। के बू बो सराप दे दियो। हमें बू सराप दियो तो बा लड़की करे काई? अरे। बा आप उठे रेवे करे, संत महात्मा काई कियो, भाई मारा हाथ सर्प, मारा मुंडे सराप लागो। लागो, निकल गो। थारो धणी थने लेवण आवे कोनी। अरे। वो धणी थने भूल जाई। भूल गो। अरे। जको हाल थने हामी पहुंचाई दां के। पहुंचाई दां। हैं के हामी पहुंचाई। तो बू आपरे बढ़िया बणावे राजा महाराजा री बे आगे भाजता न के। हाँ। फूटरी पालकी बाणनी, हाँ। पड़दो राखणो। हाँ। पछे राजा राणी घरे जावे। जावे। तो बा फूटरी घणी खूबसूरत बू। हाँ। बे बढ़िया पालकी देखी वे तो हाथी पालकी घोड़ा मंगाई दे, संत महात्मा रे कमी ही कोनी। कोनी। बिण लड़की ने मांई बैठाण रथ में। रथ में बाण। हाँ। एन कियो के थारो गांव री पाळ आवे नी, हाँ। जित्ते तो हाल जाऊं मैं हाथे। हाथे। पछे थू घरे जाती। तो बू बा नी बिण धणी गियो नी। अरे। जण हेलण लीड़ी मूंदड़ी हाथ री। मूंदड़ी। कियो पतिदेव आप जावो तो हो। अरे। पण मने की की हेलण देन जाओ। देन जाओ। हाथ री मूंदड़ी देन जातो। अरे। वो धणी जातो रियो। हाँ। राजा साहब, हमें बू बा पालकी लीड़ी हाथी घोड़ा पालकी जावे। जावे। एन हारा री बू नाडी री तळाव आई। आयो। पाळ आई नाडी री। अरे। उठते ही तो बू बे हीख दे दी संत महात्मा। हाँ। बढ़िया देख्यो तो खण घणो ही हो संत महात्मा रे। घणो ही। डंक डायजो, अरे। मुलका रो घरो, हाथी, घोड़ा, पालकी। हमें उठते ही तो बू हीख दे दी। अरे। एन बिण मांई बिराजिया लड़को, एन बा राणी। हाँ। हमें बू बा बाट जोवे एन बे बाजा बाजे नी। बाजे है। जरा खुशी रा बाजा बाजे। बाजे। जण बे गांव रा होचियो रे कोई धाड़ो नी आयगो। अरे। तो राजा बैठा बू कचोड़ी जुड़ीड़ी। जुड़ीड़ी। एने जित्तो कितो मानखो जो हगळा राजा रे खन्ने। बैठा है। तो राजा रे खन्ने बैठा, जण कियो रे बाजा बाजे, आ तो खुशी रा बाजा बाजे। खुशी रा बाजे, हक रा बाजे। हैं के खुशी कोई बधाई आवे, हाँ, जिणा बाजा बाजा है। बाजे। बा लड़की बाजा बजाया। हाँ। कियो भाई अपारो राजन हामी आवे, आवे। तो मने लेन जावे बंधान। जावे है। बा लड़की हूँ डाको दिराय। वो बा लड़की है नी, हाँ। हेजी बे राजा साहब आते ही जुड़ुड़ी। हाँ, मैं के निकली। बा हेजी पालकी रथ लेन उठे जाती। वो रथ ले जान खन्ने रोकियो। रोकियो। राजा साहब कियो रे भाई, इतनी किनी हिम्मत है के आ औरत? हाँ। एन अठे हाथे ही जुड़ुड़ी मारे के सभा रे मायने। आएगा। किकर हिम्मत पड़ी नी? हाँ। बा रिया बळती लेगी। लेगी। कियो भाई मैं बाजा बजाई दिया, हाँ। डाको दिराई दियो, दिराई। तो राजा साहब आपां लेवण आया कोनी। कोनी आया। बंधावण तो आगो गयो, पण मने ले जावणी चाहिजे। हाँ, मायने। लड़को आंरो, अरे। राणी मैं आंरी। अरे। तो मने लेवण आया कोई। नहीं। बिने री आई जो बा हेजी ले जान खन्ने रोक। बा नीची उतरी लड़का ने लेन। अरे। तो कियो बाला थू कुण है? कुण है? तो कियो मैं थारी राणी हूँ। राणी हूँ। के थू बळ मारी राणी कठूं आई, मारे तो छह राणियां घरे है। हाँ। के है कीकर कोनी, मैं थारी राणी हूँ। अरे। आप घोड़ो लेन आया हो। आया, हाँ। पाणी पायो हूँ। पायो, हाँ। थे मने पनीजिया न उठे 12 साल रिया मारे कने। यस। एन हमें नटो। अरे। के हाँ, मारी तो कोई राणी को। नहीं। बता हेलाणी। अरे। बू बा नाडी रे मांई रुकी नी। हाँ। हाथ मुंडा धोया उठे बा हेलाणी उठे पड़गी। बींटी। पड़गी, बोलो। हाथ री मूंदड़ी नाडी रे मांई पड़ गई। हाथ मुंडा धोया उठे। अरे। जण बा मंचली गिटगी। जण बापड़ी बतावे कठूं हेलाणी हमें। हाँ, कोनी बतावे। तो कियो हेलाणी बताओ। हाँ। कियो राजा साहब, हेलाणी तो नाडी में पड़ गई। तो के बायना बणावे तू। हाँ। बायना कीकर बणाऊं, हाथ मुंडा धोया हूँ, मां उठे विश्राम खायो हाँ, हाँ। रुकिया हाँ। अरे। एन पछे आप अठे आई मान बेटो मां। आया, हाँ। थारी राणी। हाँ। तो स्पेशल बैठ नटगा। राजा साहब के मारी तो कोई राणियां कोनी, मारे घरे छह राणियां है, झूठो बायनो नी बणावणो। एन बू के बा एकदम राणी किरोध में आई, बा लड़की इंद्र भगवान री रीस में आई। एन के बू री रे मांई री खान हेठी पड़ी, बा बेहोश हुई। के इंद्र भगवान ने बिने ठा पड़ी, इंद्र भगवान राणी ने। के रे आपां री लड़की बड़ी दुखी है, के बड़ी दुखी। के बू बा बिजली बण इंद्र भगवान री राणी, एन बा कड़को कर, एन बेटी ने एन दोईता ने लेन उड़े। आकाश रे मांई लेगा। बादला रे मांई ने। हमें बू उठे लेन गया, हमें उठे ले जावे। एन हमें उठे जान इंद्र भगवान राजी हुया। बा माई राजी हुई। तो कियो बेटा? के हाँ, के ओ तो है मेल। मैं हूँ थारी माँ, इंद्र भगवान थारा पिता। थारा पिताजी सराप दे दियो नी, जण थने मरतू लोक में उठे थने जलम देणो पड़ियो मने। जणा बू बे मेल में उठे राख। तो कियो के ओ तो है शेर, है के ओ शेर है, एन ओ है कुत्तो। इन बीच में लड़को छो रमतो के। जे कोई आई नी, जण शेर मती डूब जाई। एन कोई आई तो कुत्तो भुस जाई। तो बो दोई तो, कणे तो शेर रा कान खांचे, कणे कुत्ता रा कान खांचे, वो रमे उठे। एन अड़ने जको बा काम धंधो करे न बैठी आप भगवान रे, आप पिताजी रे मेल में, इंद्र भगवान रे। अड़ने बू काई करियो के कीर जावे नी नाडी रे तलाव माथे, तो कीर मंछलियां पकड़ लावे। बे मंछलियां पकड़े बू न मंछली ने यूं मरियोड़ी ने चीरी, के बा बींटी नीर। बा बींटी नीरी न बे राजा साहब निंगे आयगी। कियो कीर, आ थारा हाथ में फेरने बींटी कठूं आई? के भाई मैं नाडी में लादी के मंछली पेट में नीरी। के बू राजा साहब ने पाछो बो सराप दियोड़ो नी संत महात्मा रो, बो पाछो सराप दियो पछे के आपने याद आई राणी। एन के बा राणी री याद आई। राजा साहब हाय तिराई, हाय तिराई करे। राणी, म्हारी राणी, म्हारी राणी। तो छे राणियां होचे रे, म्हे राणियां अठे बैठी हां। राजा ने भळे काई कड़ी पकड़ी। के म्हारो लड़को न म्हारी राणी, म्हारो लड़को न म्हारी राणी। इंद्र भगवान ने ठा पड़ गई। इंद्र भगवान होच्यो रे, म्हारो जवाई गेलो हेगो। इंद्र भगवान तो बे एकदम बू जाप खान पड़िया नी, राजा साहब। इंद्र भगवान बीजली बाण, इंद्र भगवान तो कड़किया माथे जको लेन ऊंचा ले गया राजा साहब ने, किने ठा पड़ी कोनी। तो राजा साहब लेन गया ऊपरे, तो बान छोड़िया जवाईसा ने। तो जवाईसा बू सीधा जावे मेल देखीने। नी तो कुत्तो भूसे, नी शेर दडूके। एने बो लड़को कणे तो शेर रो कान खांचे, कणे कुत्ता रो कान खांचे, रमे। एन के बा राणी देखियो, बारी खुद रीज। के कियो रे कुत्तो ही नी भूसे, शेर ही नी दडूके, ना खावे मानखा ने, अठे मारा पिताजी तो राखन जावे के रुखाळी, के भाई मारी लड़की रे मेल रे में कोई नी आ सके। तो बा बारे आन गळो काढ़ देखे न के री है मारो पति देव है, मारो पति देव आय। बाई राजी हेगी ने आपसरी में बाई देखियो के मारी राणी। तो बाई बुट चौकन्ना हेगा कि आपां कठे आया अठे। तो इंद्र भगवान राणी आई बू दोनों ही। तो कियो बे, कियो भाई थे तो हो जवाईसा, आ है मारी लड़की, आप ब्याव करोड़ो है। जण बे काई कियो राजा के मैं ओळख लिया। जण बा लड़की कियो मारे सराप दियोड़ो हो के संत महात्मा रो। कियो भाई थारो पति थने भूल जाई। आखिर में याद आई पति ने, तो पति देव हम थाने याद आयगी। तो बे काई कियो माँ न बाप के बेटा, कियो काई के हम तने मरतू लोक रे मायने उठ जलम दे दियो थारी माँ। तो मरतू लोक रो पाछो मानखा रो डोह लेवो। आप राजा रजवाड़ा में जावो। एन हमें अठे मती रेवो के। थने उठे ज रहणो। ओ तो भाई इतो थू ही दुख पाई धरती माथे, जण थारी माँ थने अठे लेन आ। भगवान दरीखाने लाया, दोईता ने बेटी ने। पछे एक पाछा ए पड़िया बेहोश हेन जण मैं जवाई ने लेन आय। तो वो हेन जोड़े दोनों ने पालकी में बाण, किने, जवाई ने, बेटी ने, एन बे दोईता ने, एन बे इंद्र भगवान राणी बू रथड़ो लान रोक। उठे लान पाछा वाने उतारिया। बे हेन जोड़े उठे घरे। हेन राजी हिया, राजा साहब री जयकार, राजा साहब री जयकार। के राजा साहब फिरता तो एकला, आया तीन जणा के। एक तो राणी राजा साहब रे, एक लड़को हाथे। तो बू राजा साहब री जयकार बोले, जणा राजा साहब ने कियो, राजा साहब, ओ काई काम करियो? राणिया कियो, मां छह बैठी धके। के छह बैठी, पण आ मारी राणी है। हैं के आ राणी आ बळ कठी ही? के आ 12 साल उठ बागा में रियो अण कने। आ मारे प्राण बचायो। मैं तीरा मरता रो हा नीर तो मारी प्राण बचायो। जो आई मारी राणी, जण बू बंदा न माने माई लिया, एने लड़का ने हाथा उतारे, कणे तो बा माँ रमाड़े, कणे बा रमाड़े, एने छा हुयो तो बोई। कियो राजा साहब, एक राणी भळ पनीजन आई। तो कियो हमें नी पनीजे, 12 साल पहली पनीजेड़ा हाँ। जण बू थाट पाट हातू राणिया भेळी रीवी, एन लड़का ने बड़ो करियो, पनायो पतायो, एन राज करिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। तो राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो।